ओने का ताकत रे बाहर कितना मारत रहलू हम ओने सब बाहर ये मुंह लौक जाई हमर ओठ नाली लौक जाई काजी खुश नहीं की का ना ना खुश बानी ई सब धान संपत्ति बेटा पतो के दियाला ला पतो बाप ते को दियारी ना देहलो हमरा नहीं से तो बेटे पतो के दे हम जात नहीं घर अपना घर बेटा पतो के तोप दी ना तो कौन ठीक बा चुरा ली हो से चोरी नु बड़ी से चली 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 ना तो नहर तो से धोइले गांव कह के आई हम केकरा से कहबू कि घर में कठरा आइल बा गांव भ कहे रे भोसड़ी अजी का करता रे आ माई देखी तब रे कटहरवा चुरा लेनी हई अपना भाई के बुला के नैहर भेजवा देतनी एक दिन बाबूजी हमर बाजारे गई रहलन तो 500 रुपया मंगलस त ना किन तहारा माई के कैसन कैसन गाड़ी दीते तू अपन घर जाके लागल बारू एगो कटहर से तार घर उजड़ जाता देख तोहर नजर इतना खराब हनु कि अगर हमरा घर के एगो सुई पर जे तोहर नजर नीमन से पड़ गइल तो माधर चौदह सुई हमरा घर में लोक नहीं सकत सीधा गोइंग टू तोरा नहीं है हां हई गर्दनवा में जन चैनवा पहले बारनु 1.5 लाख के हो हमर बाबूए जी देले बारन एगो 500 कलमुनिया के कटरा अपने नैहर भेजवा तनी तो तार घर फट जाता तार तो तू चोरा के भेजबू ना हो चुराई हो देख ले चुराई हो ई तो हमरा मिलल हो तो हमरा घर में तेरा सामानो मिले लगल ना हो वो पहली सामान हमरा घर में मिले लगल ना कर रहा चल कहां चलता रे आज ई घरवा में तेही रहबे ना तो हम ही रहे दोनों आदमी रहल जाई एकदम चिपक के रहल जाई एकदम लाशा खाने हाइयो रख दे लुकवा दे एकरा के ये जो फ्रेम लगा है ना एकदम सटीक फ्रेम लगा है ये फ्रेम देख के हमारा करंट कुछ कह रहा है जूम आउट जानतनी 6 बजे कल खलो गांव भर के लोग आई देखे खातिर बाप रे बाप आहे बाप रानी ले गई अरे बाप रे बाप रे आहे बाप राणो हमर कठड़वा लेके ता ठंडक पड़ गेल नाती के बेटा तू हट नाती के बेटा तू हट राणो तू चला अरे माई हो ए राणो केने से तबाही हो तहरा के खतरा जी देखो तनी ए रानी केतिया गरियावतिया अरे माई हो भोसारो गइलू ओकरा कठरा में हो गे अब होगा कठरा अब होगा ठीक हो तरु भौजी तारा में कोनो दोष नहीं खे सीधा मन से गइने सन तारा घरवा में तारा से बतियावे खातिर तारा से भेंट ना भइला तारा पतुहिया से भेंट भइलो जब तारा पतुहिया से भेंट भइल हटे बतिया के जैसे घर से बहरी निकलनी सन तले तू देख लेलू ह जब तू देख लेलू तो तू चोर समझबे करबू एमे हमनी के कोनो गलती नहीं खे हां छोरा ना तुम्हारे में के चटन की गाले लाल हुई हां हमरा से तो तू लोग रूम में बतियैला ह लोग ओ सारा में के कौन खेला बेला कइला ह लोग कठा कहां चोरैला ह लोग कहां लेके भगला ह लोग हम का जानी हेलो ए बड़की माई हमर माई रो बोले कटरा नहीं के चुरैले हां तब सरो तोर बाप चोरौले होई ओए चोरा ए सराऊ जा गोदिया में बैठ जा अब बैठ के और ही प्यार से समझावा एतई कोनो झूठ बा का कोरवे में कटत रहे कबो दिन रतिया हां ए देखो तनी कठड़वा चोरा के डेरा में करतरा सो हां हारे सरऊ कठरवा ना मिलू तो गाय फाड़ दम सरऊ समझ जाइए लोग हां दे रिश्ता में देवर पटीदार ना लगता सारा तेवर झाड़ देती सुनो ना भैया सुनो मारे से पहले 10 बार विचार कर लियो पूरा खानदान के पेटी धरा के मारे ए सुनो ओ खानदानवा में तू आवेलो सबसे पहले पेटी अपने से पकड़ के अपने आप के मार लो ओकरा बाद ढेर सारा के समझाओ कि आदमी बनो
साला लइका हो त निमन हो हेकरा खानी मत हो रे रानी सुन हई तोरा उठ लिया पर ना हे पर मरला हे पर अरे साहू मारे तुमने हाथ में लड़का कुछ कहला था ए जावना के थाना पुलिस करे के बा कॉल ले हमनी के काठर नहीं से चोरइले रहली तीन जने पदली कोन जन हम चोरैले बानी पलंग के नीचे चोरैले बानी गुदरा से तोपले बानी हमर भाई आई त हमरा नैहर ले जाई ओमे हमर भतार पूरा साथ हमर देले बा आ दिहन काहे ना दिहन त रप्पा काट दे यही से कहानी कि पढ़ल लिखल आदमी के बोलता माई के पाना पर साइन करी पापा हम साइंस पढ़ले बनी आ साइंस ही कहेला कि 5 गो लवंग 5 गो अड़हुल के फूल आ 1 पैकेट ललका रंग के प्रिया खाई है बुढ़िया आ जब एकर जीभ लाल जाई पापा तब बुझा चोरल भी ये काठरा साइंस ये कहेला ए सरऊ तो साइंस तो इहो कहेला कि तू हमार लइका हौ ए माधर कलारवा हमनी के मिला ली हो देखो हमरे लड़का हो गांव के लोग तो इहो कहेला ना हो चल